थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य 144 प्यकःगु नेवाः मिजः ज्वनाः उपस्थित जू वयेधुन। ज्याझ्वलय् छिकपिं सकसित ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। थौं नेपाल संवत् 1144 सिलाथ्व पारु खः, अथे धइगु 2080 साल माघ महिनाया 27 गते सन्चरबार। थौंया 144 कःगु नेवाः म्ये झ्वलय् नियमितपिनि प्रतिक्रिया नापं केदार श्रेष्ठया टिप्स व छकू निकू भाषाया खँ नं दु। ऋषि पञ्चमी, विवाह पञ्चमी धाये थें थ्व हे वइगु बुधबारयात श्री पञ्चमी धाइ। श्री पञ्चमीयात वसन्त पञ्चमी नं धायेगु याः। थुकथंनिसें सिरसिर फय् वयाः गनाच्वंगु सिमा स्वांमा चुलि वयेगु सुरु जुइ। प्रकृतिया नियम कथं 12 लाय् खुगू ऋतु दु, वसन्त, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमन्त व शिशिर। निगू निगू लाय्‌यात छगू ऋतुकथं मानय् याना वयाच्वन। थ्वकथं चैत्र व वैशाखयात वसन्त ऋतुकथं कयातल। थ्व खुगू ऋतु मध्ये वसन्त ऋतु दक्वसिबय् चंचं धाःगु, न्ह्याइपुसे च्वंगु, यइपुसे च्वंगु ऋतु जुयाः थ्वयात ऋतुराज वसन्त धायेगु नं याः। नेपालय् चन्द्रमासया तिथिकथं माघ शुक्ल पञ्चमी अथे धइगु सिलाथ्व पञ्चमीयात श्री पञ्चमी धकाः नां छुनातल। थुकथंनिसें चिकुगु म्ह जुयावनी, लुमुइगु सुरु जुयावइ। सिरसिर फय् वयेगु सुरु जुइ। सिमा स्वांमाइ जक मखु, मनूतय् नं मन चंचं धयाः उत्साहित जुयावइ। श्री पञ्चमी खुन्हु मां चिनावःम्ह मञ्जुश्री नं वरदा व मोक्षदा नांपिं निम्ह कलाःपिं ब्वनाः थनया दहया लखय् ह्वयाच्वंगु पलेस्वानय् च्वंगु स्वयम्भूया दर्शन यायेत नेपाः वःगु व थन मुनाच्वंगु लः थःगु खड्गं च्वभाःया न्हुछिकापा तछ्यानाः पित छ्वल धइगु किंवदन्ती दु। थथे न्हुछिकापा तछ्याःबलय् मञ्जुश्रीया निम्ह कलाःपिं छम्ह धिनाच्वय् च्वकाय् व मेम्ह फुचुइ च्वकाय् च्वनाः स्वयाच्वंगु धइगु खँ डाक्टर सुन्दर कृष्ण जोशीं च्वयातःगु सितुमां धइगु सफुतिइ च्वयातःगु दु। मञ्जुश्रीयात विद्या स्यनीम्ह गुरुकथं नं कायेगु याः। थ्व हे कथं नेवाःतय् समाजय् श्री पञ्चमी खुन्हुनिसें थःपिनि 5 दँ क्यंपिं मस्तय्त ग्वःआखः च्वयेगु व सीकेगु सुरु याइ। नेवाःतय् त्वाःतलय् मञ्जुश्रीया मूर्ति दु, थ्वयात ससुमाजु धकाः नं धाः। श्री पञ्चमी खुन्हु छन्हु न्ह्यः मस्त ससुद्यः दुथाय् चाच्वनीगु चलन दु। कन्हय् खुन्हु सुथ न्हापां दनाः ससुद्यःथाय् दय्‌के वनीगु व अन ग्वःआखः च्वयेगु याइ। थ्व खुन्हु स्यंगु अर्थात् स्वयम्भूया लिउने मञ्जुश्री द्यःथाय् मेला जुयाः हुलहुल जुइ। आः श्री पञ्चमी अथे धइगु वसन्त पञ्चमीनिसें हालीगु नेवाःतय् छपु पुलांगु म्येयापाखें ज्याझ्वः न्ह्याके। थ्व म्ये हालातःम्ह, अले चाहिँ संकलन यानातःम्ह पति रामकृष्ण दुवाल खः। म्येया ब्वलं थथे धयाच्वंगु दु, सरस्वती मञ्जुश्री जितः सय्‌का ब्यु, नमंनिसें स्यनागु आखः सय्‌का व ब्यु रे। थ्व चाहिँ वसन्तं हालीपति चाहिँ नेवाःतय् त्वाःत्वालय् दाफा भजनय् हालीगु चलन आः तक नं दनि। बांलासे च्वंगु तसकं वसन्तया लय्‌या म्ये खः, न्यनादिसँ। सरस्वती मञ्जुश्री जितः सय्‌का ब्यु। सरस्वती मञ्जुश्री जितः सय्‌का ब्यु। नमंनिसें स्यनागु आखः, नमंनिसें स्यनागु आखः सय्‌का ऋतुराज वसन्तया चाहिँ नि लसय् चिनातःगु छपु म्ये नमःनिसें स्यनागु आखः सय्‌का व ब्यवहार धुंकाः आः सरान्हय् वंगु नेवाः म्येज्वः न्यनाः थीथी कथं स्टिकर व नुगः खँ छ्वयाहयादीपिं नामय् दक्वसिबय् न्हापां राजवीर डंगोल, राजु सिक्राकार, सुदेश शिलाकार, रवि जोशी, रमेश लवत, विद्या प्रधान परिवार, रमेश कपाली, रानी शोभा महर्जन, गौतम रत्न स्थापित, किरण खड्गी, रत्नमाया घोलु व रवि जोशी। थथे वंगु ज्याझ्वः शेयर यानादीपिं मदनमान राजभण्डारी, विद्या प्रधान परिवार, जयप्रकाश शाक्य, रामबाबु श्रेष्ठ, सान्छोरी शाक्य, राकेश महर्जन, रमेश कपाली, राजवीर डंगोल, सुदेश शिलाकार, नरेश श्रेष्ठ, आनन्दमोहन रञ्जित, विक्रम बुद्धाचार्य, भूपेन शाक्य, नरेश यम श्रेष्ठ। थथे थ्व ज्याझ्वः चाहिँ नि राजवीर डंगोलं निगू ग्रुपय् व अम्बर बहादुर डंगोलं नं निगू ग्रुपय्, मदनमान राजभण्डारीं नं निगू ग्रुपय्, अले रमेश कपालीजुं 23गू ग्रुपय् शेयर यानादीगु। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना, लिपा नं थथे हे ग्वाहालि दइदीगु मनंतुना। थ्व धुंकाः वंगु ज्याझ्वलय् दुथ्याःगु कमेन्ट स्वये दकलय् न्हापांगु कमेन्ट दु, FNCSI चाबहिल धकाः च्वयातःगु दु। वय्‌कलं ज्वजलपा, म्येज्वः बांलाः, सुभाय् धकाः धयादिल। थथे मानिक शाक्यजुं म्येज्वः 143 तसकं न्ह्याइपुक न्यंका बिज्यात, सुभाय् दु दाइत, भिं जुइमा, जय जुइमा धकाः धयादिल। थथे राजवीर डंगोलजुं मदिक्क न्ह्याकाच्वने फयेमा धकाः धयादी थें कान्छाभाइ कोजुं उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना धकाः धयादिल। प्रकाशमान शाक्यजुं तारेमाम शरणम धयादिल। अले अनिल सुवालजुं ज्वजलपा च्वयादी थें तुं ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजजु, भिं सुथ, मदिक्क न्ह्याना वइच्वंगु थ्व ज्याझ्वः नेवाः म्येज्वः 143 लागि छःपिन्त आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना धकाः च्वयादीगु दु। थथे रत्नमायाजुं भिं सुथ धयादी थें तुं राजेन्द्र वीर श्रेष्ठजुं भिं सुथ, ज्वजलपा शान्तराजजु धकाः च्वयादीगु दु। राजु सिक्राकारजुं थुकथं च्वयादीगु दु, ज्वजलपा शान्तराज दाइ, जि थ्व ज्याझ्वःया नियमित नियमी खः। अथे ला थन हाय्‌केगु म्ये युट्युब लगायत मेमेगु माध्यमपाखें नं न्यने ज्यू। तर छःपिनिगु ज्याझ्वःपाखें न्यनेगुया अलग हे सवाः दु। दथुइ मेमेगु सामग्री दइगुलिं नं थथे जूगु जुइ फु। आः स्वयाः यक्व दँ न्ह्यः श्रीलंका ब्रोडकास्टिङया ज्याझ्वः बिनाका गीतमालाया ज्याझ्वः न्ह्याकूम्ह अमिन स्यामीया झल्को छःपिंके दु। उकिं साप न्ह्याइपुसे च्वं, सुभाय् धकाः वय्‌कलं च्वयादिल। राजु सिक्राकार भाजु, ज्याझ्वः न्यनाः च्वछायादीगुलिं यक्व सुभाय् दु। नापं सिलोन रेडियो लोकंह्वाःगु बिनाका गीतमालाया न्ह्याकीम्ह अमिन स्यामी लुमंकादीगुलिं न्ह्याइपु ताल। उबलय् जि नं बुधबारपतिं बहनी 8 बजे वइगु उगु ज्याझ्वः न्यना। अमिन स्यामीया न्ववाइगु छतां बेस शैली दु, गुगुयात गड गिफ्ट धायेमाः। अज्याःगु शैली मेपिन्सं नकल याये धाःसां याये फइ मखु। अथे हे उबलय् सिलोन रेडियो न्ववाइम्ह छम्ह मनोहर महाजन धइम्ह नं दु। कमेन्टया लागि छितः यक्व यक्व सुभाय् दु। सुमन तुलाधरजुया चाहिँ कमेन्ट थुकथं दु, ज्वजलपा शान्तराजजु, जिगु न्हूगु म्ये गन खन गन खन छन्त धाये मफुत। जि व रानी शोभा महर्जनं हालागु पासा, रमेश कपालीजुं च्वयादीगु, बाजं ग्वसाः जीवित चलमि, अथे हे भ्वाइस रेकर्डर दीप तुलाधरजुं रेकर्ड यानादीगु खः। जिगु थ्व म्ये हाय्‌कादीगुलिं दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय्। लिपा लिपा नं थथे न्हून्हूगु म्ये हाय्‌कादी धइगु भलसा कयाः सुभाय्, जय मांभाय् धकाः धयादिल। थथे मदनमान राजभण्डारीजुं नं ज्वजलपा शान्तराजजु, भिं सुथ, छिगु निरन्तर न्ह्यानाच्वंगु म्येज्वः न्ह्याबलें थें पूवंक न्यना। उकिं छगू न्हूगु खँग्वः गबलें मन्यंगु, बुरांज्या धइगु शब्द न्यनाः थीके दयाः तसकं लय् वल। थन येँय् च्वंपिन्सं नं गबलें नं बुरांज्या धाःगु न्यने मनं। थथे न्हून्हू खँ न्यने दइगुलिं हे छिगु ज्याझ्वः न्यनेगु महत्व बिस्कं दुगु जुल। थथे प्रत्येक ज्याझ्वलय् न्हू न्हू खँत न्यने दइ धइगु मनंतुसें छितः सुभाय् बियाच्वना। अथे हे छिगु ज्याझ्वः नं निरन्तर न्ह्यानाच्वनेमा धकाः नं भिन्तुनाच्वना। सुभाय्, लिपा शनिबार हानं नापलाये, जय मांभाय् धकाः चाहिँ नि वय्कलं तयादीथें तुं जयप्रकाश शाक्यजुं ज्वजलपा तारेमाम सान्ध्रा दाइ, छःपिनिगु ज्याझ्वः बांलाःगुयात ल्वय्क केदारजुया टिप्स नं उतिकं न्ह्याइपुसे च्वं। हिन्दी सिनेमा जूसां सिनेमा स्वयेबलय् थें दथुइ दथुइ न्ह्याइपुसे च्वंगु सिन वइ थें का। जितः केदारजुं ज्यूसा हिन्दी सिनेमाय् अतिकं नांदंम्ह महमुदया बारे नं छुं कनादीत इनाप यानाच्वना, भगवान शरण धकाः धयादिल। स्वयम्भू डी तुलाधरजुं थुकथं च्वयादीगु दु, करुणामय बुरांज्या याःम्ह रथज्या वाः मदये। थ्व म्ये जिं युट्युबय् नं न्यने धुन, फेसबुकय् नं पोस्ट याःगु दु छकः। युट्युबय् स्वयादिसँ, न्हापा जिं बरोबर थ्व म्ये न्यना। भीमप्रसाद प्रजापति व राधादेवी नापितं हालातःगु म्ये यक्व दत मन्यनागु। नेवाः म्येज्वः ल्याः 141य् थ्व म्ये न्यने दत, यक्व सुभाय्। थ्व ठेठ नेवाः म्ये खः। थ्व म्येया लय् व शब्दयात झीसं म्वाका तयेमाः धकाः वय्कलं धयादिल। रमेश कपालीजुं थुकथं च्वयादिल, गन खन गन खन ज्वःम्ये गायिका मय्जु रानी शोभा महर्जनं लाइक यानाः स्टिकर छ्वयाः सुभाय् बियादीगु दु धकाः चाहिँ नि वय्कलं जानकारी बियादीगु दु। थथे अष्टमान महर्जनजुं ज्वजलपा शान्तराजु, नेवाः एफएमस छिगु ज्याझ्वः ला यक्व हे न्यना, नेवाः म्येज्वः ज्याझ्वः म्हो हे जक न्यनेगु ई दइ। अथे खयाः नं 143 गु ज्याझ्वः न्यनेगु ह्वःताः चूलात। बुरांज्याया खँ कनादिल, न्हापा बाज्या व अबुजुपिन्सं यानादीगु ज्या लुमना वल, सुभाय्। नापं न्हूगु म्ये सुमन तुलाधर व रानी शोभा महर्जनया सलय् सुमन तुलाधरजुं लसय् हंगु हनादीगु गन खन गन खन न्हूगु सवाः म्ये न्यने खन न्ह्याइपुसे च्वन। हाकनं छकः सुभाय् नापं भिन्तुना दु, छिगु ज्याझ्वः सदां सुथां लायेमा धकाः चाहिँ नि वय्कलं च्वयादीगु जुल ला। अष्टमान महर्जनजुं छिं चाहिँ नि नेवाः एफएमय् चाहिँ नि जिगु ज्याझ्वः न्यना धकाः धयादिल ला। थ्व नेवाः एफएमय् चाहिँ नि अय् धइगुपति 106.6 लय् न्ववाइम्हपति शान्तराज शाक्य मेम्ह हे खः हो, जि मखु ला। जिं चाहिँ नि गुगु नं चाहिँ नि एफएमय् थौंकन्हय् न्ववानागु मदुगुलिं चाहिँ नि छितः जानकारी बियाच्वना। थ्व जिगु थ्व नेवाः म्येज्वः जक हे खः। छिगु चाहिँ नि कमेन्टया लागि जिं जानकारी यानाः स्पष्ट बियागु जुल। कमेन्ट च्वयादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे थःगु नुगः खँ च्वयाः संगीतकर्मीपिन्त हःपाः व तिबः बियादी धइगु मनंतुना। आः ज्याझ्वःया निपूगु म्ये न्यनादिसँ। खला थ्व म्ये उखुन्हु हे हाय्केत ल्ययातयागु खः, तर उबलय् मन्यंगुलिं थौं हाय्के त्यना। मिखा छंगु बांलाः धकाः यःमइ, मिखा जक स्वस्वं हे यःमइ, मिखा ल्वात स्वरे हे यःमइ। थ्व म्ये च्वयातःम्ह पति आनन्द बज्राचार्य खः, संगीतकार चाहिँ नि अनिल तुलाधर, अले चाहिँ नि म्ये हालातःम्ह राजु शिखराकार। न्यनादिसँ। मिखा छंगु बांलाः धकाः यःमइ, मिखा जक स्वस्वं हे यःमइ। मिखा छंगु बांलाः धकाः यःमइ, मिखा जक स्वस्वं हे यःमइ। मिखा ल्वात स्वरे हे यःमइ, मिखा ल्वात स्वरे हे यःमइ। धारे धा आः छं जिं छु यायेगु? धारे धा आः छं जिं छु यायेगु? मिखा छंगु बांलाः धकाः, मिखा जक स्वस्वं यःमइ। मिखा छंगु बांलाः धकाः यःमइ, मिखा जक स्वस्वं यःमइ। छन्त जक स्वस्वं स्वरे माया जालय् क्यन यःमइ। छन्त जक स्वस्वं स्वरे माया जालय् क्यन यःमइ। धारे धा आः छं जिं छु यायेगु? धा रे धा आः छं, जिं छु यायेगु, छंगु मिखां जितः साल। धा रे धा आः जिं छु यायेगु, मिखा छंगु बांलाः धकाः, मिखा जक स्वस्वं यःम्ह, मिखा छंगु बांलाः धकाः यःम्ह, मिखा जक स्वस्वं हे यःम्ह। मां अबु झीगु खँ सीका काल यःम्ह। मां अबु झीगु खँ सीका काल यःम्ह। धा रे धा आः छं, जिं छु यायेगु, धा रे धा आः छं, जिं छु यायेगु। बाजं थाकाः ब्याहा यानाबी धाल, बाजं थाकाः ब्याहा यानाबी धाल। मिखा छंगु बांलाः धकाः, मिखा जक स्वस्वं यःम्ह, मिखा छंगु बांलाः धकाः यःम्ह, मिखा जक स्वस्वं हे यःम्ह। हे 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 हे, ला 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 ला। हे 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 हे, ला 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 ला। हे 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 हे, ला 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 ला। राजु सिक्राकारया म्ये धुंकाः आः केदार श्रेष्ठया टिप्स न्यने। थौंया टिप्स न्हापायागु स्वयाः भचा बिस्कं सवाः वः, न्यनादिसँ। गुबलें गुबलें फिल्मत न्हापा ला हलय् स्वः हे दइ मखु। मतलब फिल्म बक्स अफिसय् फ्लप जुयाबीगु। थुकिं यानाः फिल्म निर्मातात व वितरकत ला आछु आछु हे कंकाबीगु नं याः। फिल्म छु जुयाः स्वः मन्त धकाः समीक्षा यानाः उकिया कारण थ्व जुइमाः धकाः फिल्मं उगु सिन लिकयाः मेकथं हे फिल्मांकन याइगु ज्या नं जू। स्वलय् थज्याःगु सुपर डुपर फिल्म नं सुरुइ ला हलय् स्वः हे मदुगु खः। फिल्म रिलिज जुयाः निन्हु स्वन्हु लिपा हे फिल्मया निर्देशक रमेशपिं थःगु छेँय् मिटिङ सःताः फिल्मया कमजोर पक्ष फिल्मया अन्तय् अमिताभ बच्चनयात सीगु क्यनातःगु खः धइगु निष्कर्ष पिकाल। अमिताभ बच्चनयात अन्तय् सीगु यानातःगुलिं मनूतय् फिल्म मयःगु धकाः नं तुरुन्त हे थ्व सिन लिकयाः छन्हु निन्हुया हाकनं रिसुटिङ यायेगु निर्णय यात। थुकिया लागि फिल्मया लेखक द्वय् सलिम जावेदयात फिल्मया अन्त हाकनं च्वयेत जिम्मेवारी बिल। तर सलिम जावेदं रमेशपिन्त हथाय् मचायेत व छन्हु निन्हु पीत सल्लाह बिल। छन्हु निन्हु लिपा फिल्म बक्स अफिसय् करामत क्यनेगु याना हल। शोले फिल्मया इतिहास ला कनाच्वनेमाःगु खइ मखु, तर गुबलें गुबलें फिल्मयात बक्स अफिसय् सफल यायेत तिकदम नं म्हितेमाःगु याः। सन् 1964 या सुपरहिट फिल्म राजकुमार फिल्म रिलिज जुइ न्ह्यः हे फ्लप जुइ धुंकूगु खः। फिल्मया बारे मनूतय्सं उलि इन्ट्रेस्ट हे मत। फिल्मया बारे गनं सुनानं चर्चा तक हे याःगु खने मदु। संगीतकार द्वय् शंकर जयकिशनया संगीतप्रति तसकं मनूतय्सं उलि ध्यान तःगु खने मन्त। थ्व खँ उबलय् समाचारय् तकं पिहां वल। म्येया रेकर्ड तकं बजारय् मजूगु खनाः संगीतकार द्वय् शंकर जयकिशनयात तसकं आपत जुल। इमिगु नामं हे फिल्म चीगु उगु ई, थथे इमिगु संगीतय् मनूतय्सं रुचि मतःगु न्हापां खुसि खः। इमि विरोधीतय्सं ला आः इमिगु संगीतय् दम मदये धुंकल, आः इमिगु पतन सुरु जुइ धुंकल धकाः तकं हल्ला यानाबिल। फिल्म फ्लप जुल कि थःपिनिगु करियर हे खतम जुइगु ताय्काः संगीतकार शंकरं छगू तिकदम यात। वं थःपिनि मेनेजरयात अखबारय् निन्हु दुने शंकर जयकिशनपाखें तःधंगु खबर वयेत्यंगु दु धकाः समाचार छापय्के बिल। अनं लिपा शंकर जयकिशनं देय् न्यंकं थः, थःथिति, पासापिं व म्हस्यूपिं धाक्वसित बजारय् राजकुमार फिल्मया गुलि नं म्युजिक रेकर्ड दु दक्व न्या धकाः हसना छ्वत। थुकिया लागि इमिसं 2.5 लाख तक खर्च यात। उगु इलय् थुलि ध्यबा धइगु यक्व हे खः। थुकिं यानाः बजारय् फिल्मया म्युजिक रेकर्डया माग अप्वःसेंलि शंकर जयकिशनं अखबारय् फिल्म राजकुमारया म्युजिक रेकर्ड न्यायेगु मदु, ब्ल्याकं न्यायेमि यानाच्वन धकाः समाचार बुइकल। थ्व समाचारं यानाः इमि फ्यानतय् दथुइ थ्व फिल्मय् जरुर छुं नं दु जुइमाः धकाः मतिइ वन। सकसिनं बजारय् फिल्म राजकुमारया म्युजिक रेकर्ड माः जुल। माग अप्वःसेंलि शंकर जयकिशनं बजारय् हाकनं फिल्मया म्युजिक रेकर्ड पितबिल। फुक्क हे म्युजिक रेकर्ड चुल, फिल्म नं ब्लकबस्टर हिट जुल। खला फिल्म राजकुमारया म्ये छपु छपु बांलाः, तर बांलाना जक नं मगाः खनी, मनूतय् ध्यान सालेत थज्याःगु तिकदम नं यायेमाः खनी। टिप्स क्वचाल, तेबुसे शोले फिल्मया खँ वःगुलिं जितः नं छकू खँ लुमंस्युल। उबलय् धर्मेन्द्रया फिल्म स्वनिगलय् क्यने मदय्कातःगु, उगु फिल्मय् धर्मेन्द्र नं दुगुलिं स्वनिगलय् थ्व फिल्म मवः। फिल्म तसकं बय्बय् जुल। स्वनिगलय् च्वंपिं गुलिखे मनूत तराइलय् वनाः उगु फिल्म स्वः वंपिं दु। अझ जिमिथाय् त्वालय् छम्ह ल्याय्म्ह चाला छेँय् ध्यबा खुयाः यंकाः वीरगंजय् वनाः शोले स्वयाः वल। उलि जक मखु, अफिसय् छम्ह हाकिमं कर्मचारीत बैंकय् ध्यबा काय्के छ्वःगु जुयाच्वन। अफिस बन्द जुइगु ई जुइ धुंकाः नं ध्यबा काः वं मवः, कन्हय् नं मवः, कंस नं मवः। छवाः लिपा वःबलय् तप्यंक हाकिमथाय् वनाः सरं काय्के छ्वःगु ध्यबा ज्वनाः जि वीरगंजय् वनाः शोले फिल्म स्वयाः वया, आः तलब वल कि सरयात ध्यबा बी धाल। हाकिम स्वझाम्ह प्रधान जुयाच्वन। हाकिम मुसुमुसु जक न्हिलाच्वन। शोले स्वः वंम्ह यलय् च्वंम्ह पति छम्ह नेवाः हे खः, पासा हे खः। थ्व जुल केदार श्रेष्ठया टिप्स ज्वनाः लुमंसे वःगु छत्वाःचा खँ। टिप्सया साहित्यकार केदार श्रेष्ठयात यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे औचाइपुगु न्ह्याइपुगु टिप्स ब्वने दइ धइगु आशा याये। ई स्वस्थानी बाखं न्यनेगु ई, स्वस्थानी बाखं कंगु नं बासी दत। आः स्वस्थानी बाखं नाप छतां बे स्वापू दुगु सकु देशय् च्वंम्ह भाजुं च्वयाः लय्तायाः हालातःगु म्ये न्यने। झी गनं वया, झीत गन यनी, थ्व निता खँ प्रभो जिं छुं मस्यू। थ्व म्येया चाहिँ नि कलाकार खः, हालातःम्ह, संगीत तयातःम्ह, च्वयातःम्ह हरिबोल श्रेष्ठ। झी गनं वया, झीत गन यनी, थ्व निता खँ प्रभु जिं छुं मस्यू। छिगु ख्वाः गथे, छिगु चाल छु, प्रभु छता खँ हे जिं छुं मथू, प्रभु छता खँ हे जिं छुं मथू। जि गनं वया। न्हिन चान्हय् सूर्द्यः तिमिलानागु त स्वांसिमा जिं खनाच्वना। जिं स्वयागु थाय् छि गन मखं, अथे नं जि छि धकाः पियाच्वना। अथे नं जि छि धकाः पियाच्वना। छितः गय् खनी लुइगुगु हुनि, उगु स्वर्ण घलि गथे वइ मस्यू, उगु स्वर्ण घलि गथे वइ मस्यू। जि गनं वया। जिगु मिखा थ्वगं, जिगु नुगलप्वं, छि वया थ्व थाय् जिगु जाय्का ब्यु। जि गन वनी प्रभु जिं मस्यू, छिगु लोक जितः नं यंका ब्यु, छिगु लोक जितः नं यंका ब्यु। जिं जितः मयः प्रभु छि जक यः, जितः छिलिसे च्वने प्रभु नंका ब्यु, जितः छिलिसे च्वने प्रभु खंका ब्यु। जि गनं वया, जितः गन यनी, थ्व निता खँ प्रभु जिं छुं मस्यू। छिगु ख्वाः गथे, छिगु चाल छु, प्रभु छता खँ हे जिं छुं मथू, प्रभु छता खँ हे जिं छुं मथू। जि गनं वया। बांलासे च्वंगु म्ये न्यनादिल, छजाः न्ह्याइपुया ताल जुइ धइगु मनं तुना। आः छकू कमेन्ट ल्यं दनि। थ्व जिं चाय्‌कं ल्यंका तयागु खः। कमेन्ट यानादीम्ह रमेश कपालजु खः, वय्‌कलं थुकथं च्वयादीगु दु। नेवाः मिजोल ल्याः 143 प्वंक न्यनाच्वनादीपिं सकल नियःपिन्त जिगु ज्वजलपा व अभिवादन दु। थुगु लाखे नेपाली भाषाया छपु धुन सहित न्हाय्‌पमि हाय्‌काः ज्याझ्वः क्वचाय्‌कादिल। अले थुगु ल्याखय् कृषि प्रधान देश धकाः नांजाःगु देय्‌या झी बुँज्यामितय्‌सं बुँज्या याइगु क्रमय् सिनाज्या व सामाज्याया बारे कनादिल। स्यूपिन्सं ला थ्वया बारे स्यूगु हे जुल कि असार साउनं छेँय् सीम्ह तयाः वा थः सितपाता वंसां लिमलाः फमलाः ज्या सनाः वा पीगुयात सिनाज्या धाइगु खः थें। असोज कार्तिकं व हे सिनाज्यां पिनातःगु वा लयाः वा छेँय् दुत हयाः दच्छि तक थःयात माःगु नसा त्वसा ज्वलं जा, बजि, थ्वँ आदित माःगु वा सञ्चित यायेगु व उतुगः तयाः सुपानाः दुत हयेगु तक्क ज्यायात सामाज्या धाइ। थ्व हे सामाज्या दुने छगू किसिमया ज्या खः बुरांज्या। गुगु ज्याया बारे झीत प्रस्तुतकर्तां ध्वाथुइक कनादिल। थुकिया लागि ग्वाहालि यानादीम्ह, कथंक कनादीम्ह तोखाया भाजु राजवीर डंगोलजुयात आपालं सुभाय् बिये माः। वय्‌कःयात सुभाय् बिसें थ्व अलावा बुँइ याइगु ज्या, आलु पिनाः, आलु ल्हुनाः, आलु लीगु, मल्ता थसराः मल्ता पिनाः, मल्ता ल्ह्वनाः, मल्ता खायेगु नापं तरकारी पिनाः पुइगु व तरकारी सय्‌काः खायेगु नं बुँज्या अन्तर्गतय् लाः। अले नापं थाज्या धकाः कापः थायेगु खःसा सुज्या धकाः लं सुरुवाल लगाय् थःम्हं पुनीगु वसः सुइगु ज्या यायेगु खः। नापं लाज्या धकाः थः इलं लाइबलय् अर्थात् फुर्सदया इलय् यायेगु ज्या धकाः इता इलीगु, धुपाँय् निलीगु, लताइँ तुलीगु, थन लताइँ तुलीगु जिं मसिल खला। लताइँ तुलीगुयात धाइथें छेँज्या धकाः छेँय् बँ थिलाः सुचिपुचि यायेगु व सुवाज्या वा भुतुज्या धकाः थःत माःगु नसा त्वसा दय्‌केगु नं छगू ज्या हे खः। थ्व अलावा उगुं थुगुं ज्या यानाः थः सुम्क मछिंसे च्वनाः न्ह्यागुं ज्या यायेगुयात कुतिकुति ज्या यायेगु धकाः झीसं छ्यला व याना वयाच्वनागु ज्यात खः। थुकिया अलावा बनेज्या, ज्यासःया ज्यायात नं झीसं याना वयाच्वनागु ज्यात खः। अले थ्व बाहेक मेगु छुं ज्याया बारे झीसं स्यू खःसा थन न्ह्यब्वयादीत इनाप यासें जिं न्ह्यब्वयागु ज्याया बारे छुं कथंया द्वंबिद्वं दत धाःसा भिंकाः जितः नं सीकेगु लागि थःगु धापुगु बियादीत इनाप यानाच्वसें थौंयात थुलि हे, मेगु वालय् हाकनं नापलाये, जय मांभाय् धकाः रमेश कपालजुं च्वयादीगु जुल। कपाली भाजु, छिगु थ्व कमेन्ट ब्वनाः जितः छतां बेसी न्ह्याइपु ताल। छु ज्यायात छु नां छुनातल धइगु छिगु थ्व कमेन्ट ब्वनाः सीकाः थ्व कमेन्ट ब्वनाबलय् जितः नं छता खँ लुमंसे वल। व छु धाःसा झी ख्वयेगु नं ताल तालं दुगु जुयाच्वन। अथे ताल तालं ख्वयेगुयात गथे धाइ धइगु थन न्ह्यब्वये त्यना। आः न्यनादिसँ। ख्वयेगु पहः थथे दु। दकलय् न्हापां आइँ आइँ पाइँ पाइँ जुयाः ख्वइगु। वयां निगूगु उन्याय् उन्याय् यानाः ख्वइगु। अले चाहिँ थ्व धुंकाः ख्वख्वं न्हिला हइगु, ख्वबि सुचुकाः ख्वयेगु, छाति दायाः ख्वयेगु, दिंकि मचा यानाः ख्वइगु अथवा दिनि दिनि ख्वयेगु, न्ह्यू न्ह्यू ख्वया हइगु, प्यांक ख्वइगु, ब्वानावंक ख्वइगु, बँय् ग्वारा ग्वारा तुलाः ख्वइगु, म्हुतु छुवाः जक वाँय् वाँय् हालाः ख्वयाः क्यनीगु, सुकु सुकु ख्वयेगु, स्वर्ग थ्वक्क ख्वयेगु, हिकिकु लनाः ख्वयेगु, हिहिलं ख्वयेगु, हिरि हिरि मिंक ख्वयेगु, हुँ हुँ ख्वयेगु, हुँ हुँ ख्वयेगु, थथे ह्वाँय् ह्वाँय् ख्वयेगु। न्यनादिल ख्वइगु थीथी पहः। थ्व नेवाः खँग्वःया पिलानांगु सफुतिइ च्वंगु ब्वनाः न्यंकूगु खः। थ्व सफुइ च्वमिपिं स्वम्ह दु, मोतीलक्ष्मी शाक्य, मणिदेवी ताम्राकार व प्रत्यक्षरा साय्मि। आः थ्व धुंकाः छपु म्ये न्यनादिसँ। नुगःलिसे नुगःया स्वापू तयेवं मतिना जुइ, सय्‌के म्वाः, ब्वने नं म्वाः, मतिना छु खः थुया वइ। थथे धयाच्वंम्ह पति अमृतरत्न शाक्य खः, अथे धइगु मतलब च्वयातःम्ह पति। अले थुया गायिका चन्द्रिका बाडे घःजु खः। अले थुकिया संगीतकार नं अमृतरत्न शाक्य खः। आः न्यनादिसँ थ्व म्ये। म्ये न्यने न्ह्यः च्वमि अमृतरत्न शाक्यया बारे छत्वाःचा खँ छाने जिं न्ह्यब्वये त्यना। भाजु अमृतरत्न शाक्य खतु छम्ह म्ये च्वमि खः। वय्‌कःया च्वसाय् नेपाल भाषा सांगीतिक ख्यलय् 60पुति म्ये रेकर्ड जुइ धुंकूगु दु। अथे हे वय्‌कःया चिनाखँ, गजल व चिबाखंत नं इलय् ब्यलय् थीथी पत्रिकाय् पितिनाच्वं। वय्‌कःया च्वसाय् आपालं म्येत म्युजिक भिडियोलय् अथवा युट्युबय् नं अपलोड जुइ धुंकूगु दु। छिकपिन्सं वय्‌कःया म्ये न्यनेगु चाहे जुल धकाः धाःसा युट्युबय् नं। थ्व म्ये धुंकाः आः हानं मेगु म्ये न्यनादिसँ। कना नं मतःगु, कने नं मज्यूगु गुलिखय् बाखं जिके दु। थथे धयाच्वंम्ह अर्थात् च्वया व लय् तयातःम्ह पति विकास रत्न कंसाकार खः। अले थ्व म्ये हालातःम्ह समन्त रत्न कंसाकार। न्यनादिसँ, कना नं मतःगु, कने नं मज्यूगु गुलिखय् बाखं जिके दनि। कना नं मतःगु, कने नं मज्यूगु, कना नं मतःगु, कने नं मज्यूगु, गुलिखय् बाखं जिके दनि, गुलिखय् बाखं जिके दनि। हुला नं मतःगु, हुले नं मसःगु, हुला नं मतःगु, हुले नं मसःगु, गुलिखय् प्याखं जिके दनि, गुलिखय् प्याखं जिके दनि। च्वया नं मज्यूगु, हाला नं मतःगु, च्वया नं मज्यूगु, हाला नं मतःगु। च्वया नं मज्यूगु, हाला नं मतःगु, च्वया नं मज्यूगु, हाला नं मतःगु, गुलिखय् गजल जिके दनि, गुलिखय् गजल जिके दनि, गुलिखय् गजल जिके दनि। याये नं मफुगु, याये नं मलाःगु, याये नं मफुगु, याये नं मलाःगु, गुलिखय् छलफल जिके दनि, गुलिखय् छलफल जिके दनि। पुले नं मफुगु, लित काये नं मफुगु, गुलिखय् त्यासा जिके दनि। पुले नं मफुगु, लित काये नं मफुगु, पुले नं मफुगु, लित काये नं मफुगु, गुलिखय् त्यासा जिके दनि, गुलिखय् त्यासा जिके दनि, गुलिखय् त्यासा जिके दनि। काये नं मफुगु, बी नं मफुगु, काये नं मफुगु, बी नं मफुगु, गुलिखय् भरोसा जिके दनि, गुलिखय् भरोसा जिके दनि। कना नं मतःगु, कने नं मजूगु, कना नं मतःगु, कने नं मजूगु, गुलिखय् बाखं जिके दनि, गुलिखय् नेपालय् एफएम रेडियो पिहां वये धुंकाः एफएम रेडियो नाप नापं पिहां वःम्ह पति छम्ह म्ये च्वमि काजीराज नं खः। वय्कःया म्ये च्वने थीथी क्यासेट चकय् नं पिहां वये धुंकूगु दु। आः न्यनादिसँ, वय्कलं च्वयातःगु पति छपु म्ये, थ्व म्ये हालातःम्ह पति आनन्द कारी खः। निभाः लुइवं छंगु मतिनाय् जः अथें पितिना वइ। छकः हे जक छ पिहां वयेवं सलंसः मिखात किलें कना हइ। थ्व लय् बियातःम्ह पति अमरराज शर्मा खः। बांलाःगु ज्याझ्वः न्यनादीगुलिं सकसित सुभाय् दु। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसित हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। मेगु सञ्चरबार हाकनं मेगु न्हूगु नेवाः म्ये ज्वःज्वनाः नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।